हमके समझ में ना आयो हो कहते का करे के चाहिए। ए गुगा बढ़िया से चल कम हो गई लेकिन हेमे मान हे मेरे ए भैया जा ना बिबर हे भाई हे भाई के लोग थे ना कि कहाँ बांधे के 50 हो गया ठीक तो तोर मौसी फोन कर रही कहाँ गोपाल कहाँ पता ना हो कि कहाँ कहाँ रह देख देख जा रे भैया जा फोन कर रही कहली कि क्या कहते सुनत ना हमारे व्यवहार चाहे करे ले आवे जाए के ननका के ले आवे जाए के ओकर जे पढ़ावे के हाँ कहाँ कहाँ काल दुश्मना गई झगड़ा होते रहता ससुरा हमन के भागतवा अकेले पड़ गया झगड़ो ना बाबू बाबू तनी सुनो ना हमारे कथा और ना हो गई फौजी में एनसीसी निकल रही है एनसीसी फौजी वाला 4 साल के सीसी ना 4 साल के फौजी बन के गई ट्रेनिंग पर रे भैया हम कहते ना डोरिया में भागतवा ले चलते कलिया से किलिया से चल तो गए हीरा कहता घर में रहना तो अरे मर्दवा है एगो गम छियो के निके बदल ला तक तर दूंगा हे फिर करबा तब मुआ तक भाई है के पछे में खानदानी गम छी भाई यही बार फुआ के साइल में हिरंगी गम छी फुआ के साइल यही बार मरला ना न करके तो हम काहे मारे जो फोन कर ले रहला फुआ जो तोर मौसी कौन मौसी तो के लेके आए थे नानी का जो चिलरी मौसी हाँ जो नानी का भेज दे के रखे लाट दिखा के लगा के अकेले जाई हाँ घूमा अकेले चले चल छोटका बड़ा ढेर दिन पहले वाला तोरा के नाम हम लिखवा दे तंजापुर बाजी करें तो हमारा दूसरा नाम लिखवा दे हां बाजी हां उतर हमारा तो घिचात नहीं चल है ना तो वो बगल तो क्या करे ले रंगाबाजी हां पढ़े खातिर आइल बड़े चुपचाप पढ़बे तोरो के मारो और बुढ़ाओ के मारो हमनी के मारबे हां नाटक शैतान ले गनी का हो चल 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 नहीं का करता है मारा बेटे से काम हो दी क्या उमरिया देखत रे अपन क्या तेरा फैशन दस रे मारब ना बिना ना आइल चल चल घर चल भी आई रे तो करवा तक पटिया सुन कर दे हुए कर लगे रो पे ये कम मुंह में डाल दे गुजिया रे भैया डाल दे गुजिया हिताई कर गई हम 4-5 घंटा से आ गए हो चाचा दुश्मन बैठ दुश्मन ना आइल बनी कहे खातिर तारा के का बता गइल बा हमर भैया बा एथी में एनसीसी में ओकरा के मिलल बा गइल बा तैयारी करे पता चलल कि गइल आई रे भैया बकरी चरवाई बता सादनी गइल बड़ा उ ठीक है ना ले जा तने माछ गुरु तुच्चे अभी आइला सना सब कहां बड़ा था अरे गुगा अरे साथ पूरा खा गया का हो लोगो छोड़ ले अब हैं मतलब होइछ नै जन खाता रहलो के जन पे राखड़ी तका हम खाए खा अरे खोर पेटे भरू खे बस हम इतनी ना ले हैं इतनी ना ले अरे खा भगत ना अरे खा सब गइल बा ना हम पता अरे खा यार का यार क्या पे रहे हैं दुश्मन यार भैया ना खाई हमार गइल बा हम उ ना खाई तो ओ वरुणवा हाय कब हाय बेरा हो गई के पकइले भाई हो
ये आटा गोबर साफ हुए हम छाना तरह हुए ना हम चीनी डाल रहा आई एम सक अभी ले आइला ससुर हे टाइप हो गई चले अरे गोला तेरी वाह गोला तेरी दुश्मन सियाल हो गई ना खुश रहो खुश हटे हट पर सिगरेट ठीक हम हो सिगरेट करे हां चलो आई में कैसे है अरे मैं फेर वाला हमरो फेरम तो देख ले रे भगा देख ले का देख साड़ू भाई कैसे है ठीक हैं ठीक बड़ा आ खेती होती होती है चापके तनी ये करो सब पूछ लो कि कैसन बा देख कैसा है मरस त पसंद के ठीक बानी ठीक बड़ो पसंद कहा देते ही पढ़िए रोज रोज पढ़े चाहिए बता देते ही सर भाई विजय कर लेके पढ़ाई में वही और चले तो जाना क्लास में ढेर लग गए वही क्लास में नाम पता रही रे मैया ई तो साफ आतंकवादी बन के रे यार कोनो ना कामयाब निकल है सा हई दुनु हुए ए, तार का हो के तुम्हारे तो पता हो ओही चक्कर में आइल बा करे हम ही बोले हम लेके तू न लिए छई लेके भी तो भले क्या गेले अब तेरे सब ने देखत रहो कोन बताओ ऐसे चल जाई बा फाइल होता ऐसा ना चाहे ससुर चाहे हॉस्टल में डाला कर हॉस्टल में पैसा रख ले महीना में घर बेचा दी का कर ये न पढ़ो बोला के ले ला पढ़ावे खातिर भाई पढ़ी ले पढ़ल लिखा हो ना ना पढ़ ली रे ना पढ़ो गुंगा के संग धली त ना पढ़ी ना वो तो बेवड़ा ना ना मुंह हवा पका जन कहत कि ना पढ़ो ना रे पढ़ ले ले को अटकता देखिए बहुत तेज दे तरह के खाता रहो हम जा सकते बताओ ते हमारा सामने बोल देता रहे ठीक केहू के सामने कुछ बोल दे बाबूजी का सोचो का बोल जरूर रहला अरे तो बहुत सुंदर पढ़ के आई स्कूल से तो बाबूजी माई घर में पेन कर देने पढ़ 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 खाली पढ़ते रही और घुमाऊ के ना तन मन मिलत रहा तो वही से कुछ बोल देबे ते तो अन्य मन नहीं बोली बस, पागल तो नहीं बाबू न रहन रे मौसा लगी तोर बाबू का बराबर के बाड़न ना हम ना तनी भुला हेती होला जा जा पलंग पर उतर तो देख भयो बतला तनी जना लड़की में ढेर क्लास में लड़की है उहे क्लास हमरा नाम लिखो पागल लोग लगे का पढ़े आइल बड़े जुगा ई को फटगिरी करे ना लंठई जो कर जो तेरू में बड़ा हम अपन व्यवस्था कर जो जो जा देखता मैं तू कैसे करेला तो प्रणाम करते भैया हम आप लोग का छोटका लड़का छोटका भैया आदित्य कुमार भैया खास खबर बा कि हमारे यूट्यूब चैनल अरुण म्यूजिक वर्ल्ड के सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करी बेल आइकन बटन दबाई जितना प्यार दिलो भाई लाइक और कमेंट में बताई भैया वीडियो हमने के आ रहा बा कहे से कि एक सीरियल हमने के चैनल पर स्टार्ट होकर बा जवना के नाम बा देहाती लवर्स नदिया पार से 2 फुट के मरद 4 फुट के मेहरारू तो ए सीरियल के रउआ सब ढेर दुलार प्यार आशीर्वाद देव आवे वाला समय में बहुत अच्छा वीडियो आवे वाला बा ए चैनल पर तो देखत रही अरुण म्यूजिक वर्ल्ड तब वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कर दे गलती भी होई हो तो माफ करब मिलते हैं अगले वीडियो में तब तक नमस्ते प्रणाम जय हिंद जय भारत।